नाज़रीन मूंखे ॿुधायो सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कुते ॾाढ़ण जे वाक़िअनि में वैक्सीन न मिलण सबबि हिकु नींग फ़ौत ऐं 5 मासूम ॿारड़ा ज़ख़्मी थी पिया। खेपरो में कुझु ॾींहं अॻु कुते ॾाढ़ियल 2 मासूम भाइरनि मां हिकु नींगरी खे वैक्सीन न मिलण सबबि दम ॾेई छॾियो। मीरपुर बुरड़ो ऐं मिठियाणी में रोलू कुतनि 5 ॿारनि खे ॾाढे ज़ख़्मी कयो। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कुते ॾाढ़ण जे वाक़िअनि में वैक्सीन न मिलण सबबि हिकु नींग फ़ौत ऐं 5 मासूम ॿारड़ा ज़ख़्मी थी पिया। खेपरो में कुझु ॾींहं अॻु कुते ॾाढ़ियल 2 मासूम भाइरनि मां हिकु नींगरी खे वैक्सीन न मिलण सबबि दम ॾेई छॾियो। मीरपुर बुरड़ो ऐं मिठियाणी में रोलू कुतनि 5 ॿारनि खे ॾाढे ज़ख़्मी करे विधो। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कुते ॾाढ़ण जे वाक़िअनि में वैक्सीन न मिलण सबबि हिकु नींग फ़ौत ऐं 5 मासूम ॿारड़ा ज़ख़्मी थी पिया। खेपरो में कुझु ॾींहं अॻु कुते ॾाढ़ियल 2 मासूम भाइरनि मां हिकु नींगरी खे वैक्सीन न मिलण सबबि दम ॾेई छॾियो। मीरपुर बुरड़ो मां टाइम न्यूज़ जो रिपोर्टर अब्दुल लतीफ़ मस्तोई असां सां लाइन ते मौजूद है। जी अब्दुल लतीफ़, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु तारा रोलू कुतन मीरपुर बुरड़ो ऐं बरपासे में आज़ार करे छॾियो आहे। रोलू कुतन 3 सालनि जी ॿार उसला समेत 4 ॼणनि खे ॾाढे ज़ख़्मी करे विधो। ॻोठ भगनपुर जो रहासी आहे अबरार अली, जंहिंखे कुते ॾाढे ज़ख़्मी करे विधो। गुलाम सर बुरड़ो आहे, उनखे बि रोलू कुतन ॻोठ ॿाहिरां ॾाढे विधो। ख़ुदा बख़्श बुरड़ो खे बि रोलू कुतन ॾाढे विधो, जॾहिं त ज़ख़्मियुनि खे मीरपुर बुरड़ो अस्पताल आंदो वियो, जिते वैक्सीन खे विझी। महिरबानी अवां जी अब्दुल लतीफ़ मस्तोई तफ़सील ॾियण लाइ।